कि तेरी शादी, तेरा बाल बचोरा होण लाग रहा। माता मैणादे जी रोण लाग रही, के बात है? भगवान जाय के माता, तू क्यों रोवे है बता? माता मैणादे के एक एक आंख मूं आंसुआं की धार बगण लाग रही। और रोंती रोंती माता मैणादे जी सुगणा खातर के कहे? यानी माता मैणादे जी का बेटा रोज मन्ने आप ही आवे क्या भी? आज बाई सुगणा ने कितना वर्ष हो गया? भगवान को आई बात है कि सुगणा खातर रोवे तू के? बाई सुगणा ने तो अभी बुला लिया मैं। बेटा भेजे कोनी, मैं बहुत सारा आई का भेज दिया पर भेजे कोनी। राई कने लो मारे, भगवान ऊंचो जागे और के कह के अपनी राम सभा। अब प्रभु मारे बोल्यो रे बारी बाबा के हिवड़ो फरमाई। तो क्या बोले महाराज, आज इतना क्या बुलायो? भगवान को शांति कर, बताओ। हे राई का, कई चीज कच्ची होवे, काम ही कोनी होवे। काचा केला आमरस, मिंतर प्रधान। अरे। इतना तो पाका भला ये काचा देन। कह्यो काचो केळो कोई काम में कोनी आवतो। काचा केळा आम रस और मिंत्र हो नी, कोई पक्को होणो चाहिए। कच्चो हो नी, वो मरा दे तो भी चाले। हाँ, नटा दे, केला दे। काचा केळा आम रस मिंत्र पिव प्रधान, इतना तो पाका भला काचा दे नहीं। हाँ? राई को क्या बोले महाराज जी, या नहीं? झाड़को जाओ बात ना करो, जिकी है नी बा सपरसी कह दो। भगवान मन में सोचो, कया तेरी नाड़ी पाछी चालेगी। तो भगवान के कहे, राख ले भरोसो थारे निकले कथनी गो, हेलो संभाल बेगो हम। भरोसो निकले कथनी गो, हेलो संभाल बेगो हम रे। जब जब तेरे पर भीड़ पड़े, मन हेलो। जब जब था पर भीड़ पड़े, हेलो दीजे रे, डोलो जोड़ के, राख भरोसो निकल नहीं रो, संभाल बेगो आम रे। और भगवान के कहे, बेगो बेगो तू जाई मेरा रतना, दिन घणा ना। बेगो जाई मेरा रतना, दिन घणा ना लाई रे। अरे ठाकरा ने कह के भाई सुगना ने लाणी रे। ठाकरा ने कह के भाई सुगना ने लाणी रे। डोलो छोड़ के, राख भरोसो, निकल नहीं रहो, संभाल बेगो आऊं रे। और भगवान के कहे, 15 बरसा सूं मैं भाई सुगना नो मुखड़ो मैं कोनी देख्यो। सास हूँ भाई सुगना रो मुखड़ो कोनी देख्यो रे। अरे बार बार ओ माता यूं कहे सुगना कदी आसी रे। बार बार माता यूं कहे सुगना कदी आसी रे। डोलो छोड़ के, राख भरोसो, निकल नहीं रहो, हेलो संभाल बेगो आम रे। तने पुंगलगढ़ जाणो पड़ेगो, बाई सुगना ने लेके अभी आणो पड़सी। राई के मन में सोचो, काम गलत हो गयो। क्यों? आपणे परिवार में कई गए है। हाँ? कोई पाछो आयो की। राई के बूढ़ी सी सांड पर मांड के भाखले को डोल। गढ़ माखड़े रे बोले, आओ महाराज, बैठ जाओ। बोले, के करे है? बोले, जाऊं नी सुगना ल्याण। बोले, इसो ही जागोगे? हाँ? इयां नहीं भाई, मेरी तो घणी बेइज्जती करे, मेरे खातर के कहे के नीच घरां में जमाल गावे, रे दुनिया ने ठग ठग खावे। अरे, अरे। दुनिया ने ठग ठग खावे तो झूठो ही पाखंड फैलावे। और तू इसी सांड ले जाओ रे, तो कहा जम्मा लगाने खाने इसी। ओए करे। हाँ, हाँ। कोई एल्टो वर्गी, बोलेरो वर्गी, स्कॉर्पियो वर्गी, बिसी ले आ गया। लेकिन सुनो, भगवान की मेहर हो जा। कमी क्या रे राई को तीखे से नक्शे की टोरड़ी काट के हार सिंगार लगा और क्या अपनी राम सभा। चांदी तो सोने का रतन घाल्या घाल्या बेलता। चांदी सोने का रतन घाल्या घाल्या बेलता। पीतळियो पलंग बणे रे भारी मंडायो रे। ओ पीतळियो पलंग बणे रे भारी मंडायो रे। हे जी। एक बातड़ी पूछ लियो के थाने मैं। तो पूछ लियो। राई के कानी देखो भगवान। वाह भाई वाह राई का। इसे इसे जो जाई। जरूर महाराज, राई कने कुंकू पत्री, पीला चावल, कार्ड पर नाम लिखे दे दियो। राई का, तू जल्दी करके आई, तेरे बिना कोई कार्य करता नहीं है। जरूर महाराज। तो राई को यानी रुणिचो निकल्यो, पणघट स्यूं वार। दो रास्ता फटे, एक तो राई का सासरे जा, एक जा पुंगलगढ़। राई के कानी ध्यान करन सोचो, सज्या धज्या। तो 5-7 दिन सासरे चालिया, आगे कह देंगा बाई सुगना ने घाली, इतने ब्याह मुकलावान सो क्यों हो जाएगा। अब राई को सासरा रस्तो लियो, पणिहारियां पणघट पर पाणी भरण लाग री, देख के बतलाई के भाई, भगवान रामदेव जी महाराज भेजो कठे हो, बाई सुगना लेण वास्ते। और जा कठे है, आपरे सासरे। रे बारी मन में सोच्यो, रातों रात आपणी बात हुई। आंगणे घंटी कण मारी, ई के धांधल कही जागो। यानी राई के विश्वास हो गयो, कहो धणी आपां ने मरण तो कोनी। तन नगरी मन मंदिर है, परमात्मा जिसके अंदर है, दो नैन ये सूध समंदर है, तू पापी पाप को। हाँ? पुंगलगढ़ राह ले लियो। एक दिन चाल्यो, दो दिन चाल्यो, चालता चालता और पुंगलगढ़ के नजदीक लाग्यो। छोटा छोटा हाजरू बकरियां चराण आळा टाबर कहने मिल गया राई के। राई के मन में सोचा ने बूझ लिया। बोले रवारी के कवे सुनो गवालो भाई, ये कौन गडांगा दिखे कांगरा मने साची देवा। सुनो, जगह सिर कोई चीज होती है, जगह सिर को बच्चो होगो, बिंगो बैठणो तरीको अलग होगो, बोलणो तरीको अलग होगो। और बे तो सागड़ जगह ना तो बोलते रहो, घणे टप्या है, पण जा जाए वापिस हटकर कोई बात। राई कवन सोचे बाबा, रिश्तेदार तो बहुत भला मिले। क्या ठिकाणा और ठिकाणी दो होती है सुनो। ठिकाणा वो है, आप ढकेड़ो हो नी तो पराये दुख ने ढके दिखा दे। ठिकाणी आप उगड़ेड़ी अगला ने और बिगाड़ दे। राई के मन में सोचो, हे बाबा, अब ऊखड़ी में सिर दे लियो नी तो धमाधम हूँ। राई को पुंगलगढ़ के मां बड़्यो। समझदार घरां की लड़कियां पाणी भरण लाग रही, देख के बतलाई कि भाई, ओ बिल्कुल आपरलां आयो है। तने बूझ लिया तो किसी तरिया पणिहारियां राई कने बूझर के आपणी राम सभा। लो। लो। के पणिहारियां, अच्छा घणा दिखो थे तो मानवी, वो परदेसी म्हारा राज, वो परदेसी म्हारा राज। आगे कठिन है थाने ओ जी म्हारा राज रे। आगे कठिन जागो जाग, ओ जी म्हारा राज। और बारी के कहे, बड़े रुणीचे सूं आवियो ये पणिहारियां बहना ए, ओ चंदा बकनी बहना ए। आगे थारे ही पुंगलगढ़ में आवियो जी म्हारा राज। आगे पुंगलगढ़ जा, आई म्हारा राज। अब कंवर। अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कंवर के मंड गयो, राम नाम प्रभु मारे। कंवर, कंवर को मंड गयो। धन धन धन। राई के मन में सोचो, हे बाबा, बठे तो खेतां में शोभा हो रही, और पणघट पर लुगाइयां का नजीक करे, बांगो ही है। सगा तो बड़ा कसूता मिले है, लेकिन मरो और जीवो एक बार देखांगा। अब राई को कहे, प्रिय सज्जनों, चाल के गयो, पुंगलगढ़ की पोल बंद पड़ी। राई के जाके थपकी लगाई। आजकल तो खन्ने बैठण लाग जा नी, तो बन के कवे, बोले, "वो पीओ है।" और पहला जको पोळ रुखाळतो नी, बने पोळियो ही कहतो। सागे तो बने एडीसी कहता। आजकल तो मैं तो आप तो पढ़ेड़ो ही कोनी, इंग्लिश में नाम घणा ही चाले, ओ पीओ, ओ बींगो पीओ, ओ बींगो पीओ। मैं कहूँ है कोनी किंगो ही, लेकिन नाम पीओ पीओ है, पिया और होता है। लेकिन पोळिये नाड़ काढ के देखो, बारी में राई के सोना ऊं ठोरड़ी पीळी कर राखी। मन में सोचो तो स्वाद वाली। ता पोळिये ने कहे, बोले, भाई खोल। बोले के अम्बा, फाटक का किवाड़ थोड़ी है। म्हारे किशन जी, बिशन जी पांच पड़ियार है। बहकेगा तो तने आगे ले ल्यूं, नहीं तो पाछा काढ दूं। हे राई का, एक बात बता, थारे वो पीर प्रगट है रामदेव जी महाराज, आंधा ने आंख दे, पांगळा ने पग दे, निपुत्रा ने पुत्र दे, बने भेज्यो है के? हाँ। तने भेज्यो है के? हाँ। तो तेरे कहणा ऊं हाली, पोळ आएगा, किवाड़ कोनी खोल सके। राई का मन में सोचो, लै, बांगा गंडकड़ा रुखाळा नी आगे चला लियो, हे बाबा, अब के करूं मैं? और फिर आगे जगह कोनी। तो राई को के कहे, कहने भगवान ने, ओ आवो नी बाई सा का पीरा वो, आवो नी बाई सा का पीरा वो। आवो नी बाई सा का पीरा वो, तप धारी, असमझ करी अवतारी। और राई को के कहे, भूपति जाति बाबा, जैसे भूपति जात बाबा, भूपति जात बाबा, भूपति जात। भूपति जात बाबा, सेठां प्यारी। अब है रतन की बारी ओ तंवर तपधारी। अब है रतन की बारी ओ तंवर तपधारी। असमझ करी अवतारी। ओ आवो नी बाई सा का पीरा ओ तंवर तपधारी। ओ आवो नी बाई सा का पीरा ओ तंवर तपधारी। असमझ करी अवतारी। राई को कहे, डूबती जहाज सेठां की त्यारी, अब है रतन की बारी। अरे। कहते थे कि महाराज, किवाड़िया खुला दो, नहीं तो आगे न मैं जाऊं। लेकिन सज्जनों, मेरे कहने का तात्पर्य ये है कि होते आए भगवान भगत के बस में। लेकिन चाहिए भगत। रुणिचे जावां, सालासर जावां, पलू जावां, गुड़गांव जावां, करणी माँ के जावां, यानी जीवण माता के जावां, जाके कहां, तन मन धन सब तेरा, लारे जाना कपाटा संबल मेरा। बात हो कोई काम की नहीं है। अरे तन मन धन दे दिया, तो फिर बाटा संबल के और लिया से। लेकिन सुनो, भगवान कहे, एक घड़ी आधी घड़ी, अरे आधी मूं पुणी आध, तुलसी संगत साध की कटाई करोड़ अपराध। हे भाई, 1 सेकंड लगा ले तू मेरे मां, लेकिन रे निशाना का मां बंध्यो रे। कुण कहे? भगवान। राई को भगवान के निशाना में बंधेड़ो। हाँ? राई कने आजकल तो छोरा मोबाइल राखे फाटका सा घणा ही कठाड़ा। के कहे बोलो, कवच क्षेत्र बाहर है, दूसरे कॉल पे गश्त है, सेवा में नहीं है, बाहर सेवा में रहता। राई कने आकाशवाणी हुई के देखे के लगा। राई के देखो, आपणा सागे ही है, लेकिन दिखे कोनी। हाँ, राई को किसी तरिया और पुंगलगढ़ की पोळ के हाथ लगावे के आप राम सभा। झटपट ताला टूट गया, खटपट जड़ी है जंजीर मेरे रामा, जड़ी है जंजीर। रतनो हाजरी हो गयो रे धन, धन हो रामा। रतनो हाजरी हो गयो रे धन, धन हो रामा की। धन धन रो अजमल जी का छावा, लोखंड धोक लगाई मेरे रामा, लोखंड धोक लगाई। लोखंड दादर नीच में लागे, लोखंड तिरछ दवाई। लोखंड दादर नीच में लागे, लोखंड तिरछ दवाई। ओए भादू में मेला लागे बाबा, जाकर अंत नहीं पार मेरे रामा, जाकर अंत नहीं पार। आना लूला भांगड़ा कया माथे बजोड़ा हो। आना लूला भांगड़ा माथे बजोड़ा हो। आ धन धन रो अजमल जी का छावा। लगाई मेरे रामा, लोखंड धोक लगाई। लोखंड दादर नीच में लागे, लोखंड तिरछ दवाई। लोखंड दादर नीच में लागे, लोखंड तिरछ दवाई। कहो, झटपट ताला टूट गया, खटपट जड़ी जंजीर, रतनो हाजिर हो गयो, धन धन हो रामा। रतने हाथ लगायो नी, अगला खुलता गया, पिछला झड़ता गया। ओळियो मन में सोचे, पांच छह हिस्सा लागे जड़्या करां, पांच छह खुले करां। वो तो हल्को सो मुर्दो सो आदमी कर्यो के है, पण आपणो पांच बैठे हैं पहला। राई के जाके टोरड़ी बांध दी, टाक टाक ऊंचो महल पर गयो, बिशन सिंह, बिशन सिंह, पांचों पड़िया शरीर बनाया बैठे। राई के कहो जय बाबा की, बोले, अम्मा, मैं तो राजपूत हां, म्हारे साथ कर तो जय माता जी की कर, बाबा ने बुलाना नहीं। राई के मन में सोचो, हे बाबा, सगा तो है तो ओळी कर, ओळी कर मैं। क्यों? के भर्यो जिबड़के कोनी, जिबड़के को आधो और बोल्यो रे आधो। मनुष्य उसनो के पारखू आदमी इनको बोलता ही पढ़ ले, ओ, इसे सोना चाहिए। राई कहे कि नहीं बूझो आपणे घरां, अणजाण अणजाण आदमी आ जावे, आपां रोटी पाणी की बूझां, चा पाणी की बूझां, इसो ही होवे, बापड़ा घर भाड़ो ही समझ जावे, भाड़ो ही जब भी मुंह बांक न बा बात कोनी तो। राई के काढ़ के कुकू पत्री पर, कुकू पत्री जलाई, कुकू पत्री पर। भगवान रामदेव जी का दादोसा कुण हा? रणसिंह जी। रणसिंह जी को नाम, अजमाल जी को नाम, धनसिंह जी काका भगवान रामदेव जी महाराज का, बांगो नाम, यानी तंवर बस को, सगळा को नाम, हरजी भाटी तक लगा राख्या नाम। पर यार, ला है, बड़ा बोला है। हाँ? कुंकू पत्री पाड़ दीनी। और राई कने के कहे, ओ रामदेव, विमल रत्ना, कोनी म्हारा संबंधी। रामदेव, विमल रत्ना, कोनी म्हारा संबंधी। कोनी है ओ कोनी म्हारी संतान, ओ पिछाण है सी। आखी खड़ी, ओ गमा म्हारे बाप ने खमा। यार के कहे, के करे? ज्ञानी। आवाज के मशीन की है? राय कने के कहे के नीच घरां में जमा लगावे, बे दुनिया ने ठग ठग खावे। अरे। दुनिया ने ठग ठग खावे तो बे झूठो ही पाखंड फैलावे। वो के आदमी थोड़ी है। हाँ। बे तो घणी ठगी करे। एक एक रात का 11-11, 21-21 हजार रुपया लेवे। हाँ, करिया। हाँ। यानी रात को तो मैं देख, ढाल, तलवार, भाला, बंदूक, रिवाल्वर, इतना हथियार है कि भाई को बोलो, ऐसा कौन था? ए भाई, बन के बरो के रजपूती लाइन क्यों है? गढ़ दिल्ली, गढ़ आगरा, अर गढ़ बीकानेर, भला चिणायो भाटिया, तो गढ़ जैसलगढ़। यानी रजपूती लाइन तो म्हारे कने है। और कई एक बात और है, कई चीज मैं छुपाई कोनी छुपा। किसी के इंद्र की घोर में मोर छुपे नहीं, चोर छुपे नहीं, अग्नि दिखाया। चंचल नारी का नैन छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पीठ दिखाया। रण आया रजपूत छुपे नहीं, दातार छुपे नहीं, घर मंगत आया। जोगी का भेष अनेक धरो, कर्म छुपे नहीं, भभूत रमाया। यानी राजा गोपीचंद महाराज ने जोग ले लियो, लेकिन सागी दृष्टि पड़ी नहीं, बांदी का हाथ में तड़ाक देने सी थाल फूट गयो। क्यों? कि वो राजेश्वरी थी। हाँ? तप बिना मिले न राज, भाग बिना सज्जन ना मिले। सुनो, कोई कोई भाग हुआ, भाग बिना रिश्तो को मिले। सही पर, चाहे बने गोली मार दो, लेकिन वो सच्ची हो वाकई देखा, ये है। राई को मन में सोचो, अगर देख, गोरा ने नहीं दुड़ाऊंगा तो कद दुड़ाऊंगा? हाँ? राई को पुड़िया ना मोह ढालर के कहे, बांदरी ने बिच्छू खा गयो, पाछो पड़ियार आवसा नी, राईको बोले बैठा रहियो, ठीक है नी? और सुनो मेरी बात, जरा राईको के कहे। अरे, अरे। जात धणी की वो में लागे। राईको के कहे कि थे तो, हाँ, तीसरे दिन आधी निकल रात।